الحمد لله الذي لم يزل ولا يزال حيا قيوما عالما قديرا مدبرا سميعا بصيرا. ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له، له الملك وله الحمد وأكبره تكبيرا. ونشهد أن سيدنا وسندنا ومولانا محمدا عبده ورسوله الذي أرسل إلى الناس كافة بشيرا ونذيرا. وصلى الله عليه وعلى آله وأصحابه وأزواجه وذرياته وسلم تسليما كثيرا كثيرا. أيها الناس، إن لكم معالم فانتهوا إلى معالم نهايتكم. فإن العبد المؤمن بين مخافتين، بين أجل قد قضى لا يدري ما الله قاضٍ به، وبين أجل قد بقي لا يدري ما الله صانع به. فليتزود العبد من نفسه لنفسه، ومن حياته لموته، ومن شبابه لكبره، ومن دنياه لآخرته. فإن الدنيا خلقت لكم وإنكم خلقتم للآخرة. فوالذي نفسي بيده ما بعد الموت من مستعتب ولا بعد الدنيا دار إلا الجنة وبالنار. أعوذ بالله من الشيطان الرجيم. وإذا سألك عبادي عني فإني قريب أجيب دعوة الداعي إذا دعاني فليستجيبوا لي وليؤمنوا بي لعلهم يرشدون. أقول قولي هذا وأستغفر الله لي ولكم ولسائر المسلمين فاستغفروه إنه هو الغفور الرحيم. الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه، ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له، ومن يضلله فلا هادي له. ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له، ونشهد أن سيدنا وسندنا ومولانا محمدا عبده ورسوله. أعوذ بالله من الشيطان الرجيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على محمد وعلى آل محمد وعلى آل محمد بعدد من صلى وصام
वसल्ल अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद व अला आलि मुहम्मद बिअदद मन क़अद व क़ाम व सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद व अला आलि मुहम्मद बिअदद मन सल्ला व साम व सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद व अला आलि मुहम्मद बिअदद मन क़अद व क़ाम व सल्लल्लाहु अलैहि व अला जमीइल अंबियाइ वल मुरसलीन वल मलाइकतिल मुक़र्रबीन वल खुलफ़ाइर राशिदीन खुसूसन अला खैरिल बशर बअदल अंबियाइ बित्तहक़ीक़ अमीरुल मोमिनीन सय्यदना अबी बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु तआला अन्हु व अला मुज़य्यनिल मिंबर वल मिहराब अमीरुल मोमिनीन सय्यदना उमर इब्नुल ख़त्ताब रज़ियल्लाहु तआला अन्हु व अला कामिलिल हयाइ वल ईमान अमीरुल मोमिनीन सय्यदना उस्मान इब्न अफ़्फ़ान रज़ियल्लाहु तआला अन्हु व अला मज़हरिल अजाइब वल ग़राइब अमीरुल मोमिनीन सय्यदना अली इब्न अबी तालिब कर्रमल्लाहु वजह व अलल इमामैनिल हुमामैनिस सईदैनिश शहीदैन अमीरुल मोमिनीन सय्यदना अबी मुहम्मदिल हसन सय्यदना अबी मुहम्मदिल हसन व सय्यदना अबी अब्दिल्लाहिल हुसैन रज़ियल्लाहु तआला अन्हुमा व अला सय्यिदातित ताहिरातिल अर्बा बनातिन नबिय्यिल उम्मी खैरिल बरिया आनि ज़ैनब व रुक़य्यत व उम्म कलसूम वल फ़ातिमा रज़ियल्लाहु तआला अन्हुन्ना व अला आहलि बैतिहिल मुतहहरतिल मुकर्रमा खुसूसन अला सय्यदति खदीजत व सय्यदति आइशत व सय्यदिल हफ्सा रज़ियल्लाहु तआला अन्हुन्ना व अला अम्मैहिल मुकर्रमैन बैनन नास सय्यदना अबी उमारतल हम्ज़त व सय्यदना अबिल फ़ज़लिल अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हुमा व अला अमीरिल हक़्क़ वल ईक़ान अमीरुल मोमिनीन सय्यदना मुआवियत इब्न अबी सुफ़यान रज़ियल्लाहु तआला अन्हुमा व अला सित्ततिल बाक़ियति मिनल अशरतिल मुबश्शरा व साइरिल मुहाजिरीन वल अंसार वत्ताबीनल अबरारिल अख़यार इला यौमिल क़रार रिज़वानुल्लाहि तआला अलैहिम अजमईन अल्लाहुम्मा इग़फ़िर ली व लिवालिदैया व लिजमीइल मुमिनीन वल मुमिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमात इन्नका समीउम मुजीबुद दाअवात इबादल्लाह रहिमकुमुल्लाह अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम इन्नल्लाह यामुरु बिल अदलि वल इहसानि व ईताइ ज़िल क़ुर्बा व यन्हा अनिल फ़हशाइ वल मुनकरि वल बग़य यइज़ुकुम लअल्लकुम तज़क्करून उज़्कुरुल्लाह यज़्कुरकुम वद्ऊहु यस्तजिब लकुम व लज़िक्रुल्लाहि तआला अअला व औला व अज़्ज़ु व अजल व अतम्मु व अहम्मु व अअज़मु व अकबर।